जय धर्मे, जय धर्मे। तो एन अक्कुन मुड़मा जतरा गही लेके नम्है राष्ट्रीय सरना धर्म गुरु बंधन तिग्गस गही माध्यम से संदेश चितारआ लगी कि इन्ना एकासे एकासे बातचीत मंजा मीटिंग नू और अगला जो कार्यक्रम रई आद एकासे तैयारी मना लगी रई अदिगही इन्ना संदेश चिओस नम्है राष्ट्रीय सरना धर्म गुरु बंधन तिग्गा जी। नम्है जमा होरमा हिन्द राजिन ता कुँड़ुख़ भइयोरिन, अयो बगारिन, होरमारिन जय धर्मे। नम्है राजी पड़हा सरना प्रार्थना सभा अजगुन्ती, ऐतिहासिक जतरा समिति अजगुन्ती और सौंसे पड़हा राजी ता होरमा अयो बबर गही अजगुन्ती और ओंगोन जय धर्मे। इन्ना दौ कुना इसन बैसकी मंजा और होरमर दिम जतरान दौ लगबआ गे चिहुट नना लक्कर रअनर। औंगे मंगर उल्ला 27 तारीख मना लक्की रई। अउला जमा नैगारिन, पुजरारिन, महतो मुंडा पनभरा कोटवारिन, बेल दीवानारिन एड़तारआ लक्की रई। नंग्है चितरंजन बाबू गही यूट्यूब गही माध्यम ती कि इस्तेकले संदेशन जे भी पढ़ोर मेनोर नीम 11 बजे सौंसे नंग्है झारखंड राजिन ता, कोंड़ा कोंड़न ता, जे भी नंग्है पड़हा खोंड़हा इसन बरई हुरमी उल्ला बरते रहचकी रई, अदिन और दौ से पड़हा खोंड़हा निसन नंग्है जतरान लगबआ गे, क्योंकि जतरा नू 25-30 लाख आलर गही भीड़ मनी, औंगे पड़हा खोंड़हा एकसन ओक्को, एकसन एकसन अड्डा रई, आ सब चीजन एरा खोजा गे, इसन हजारों लड़कर गही कार्यकर्तर गही जरूरत मनी, औंगे इसन जे नंग्है जतरा ईरू खुजू जे कमिटी ता एम जमा होरमारिन नेवता लगदम कि पड़हा खोंड़हा कली बरओ इदी खतरी मला जगह एकासे मनो एकासे सजगोद नंगा गे इदी गे होरमर ती सलाह मशवरा होआ खतरी गे बरना रई। ई मला कि नंगा गे तंगआ तंगआ एड़पा नू बैसकी नना लगदत तो अन्ने मल ननर की नेकआ गेम भी इन्द्रिइम बअना रई। जे भी दुख तकलीफ रई, पड़हा खोंड़हा गे अड्डा मल ख़क्खरई, एमा गे पड़हा खोंड़हा कादम इज्जत मान सम्मान मल ख़क्खरई, एमा गे मंडी अमख़ी मल ख़क्खरई, तो इदिम एम बआ बेद्दम कि ईद नंग्है तीर्थ अड्डा हिके, तीर्थाटन गे बरआ लगदर, पूजा नना गे बरआ लगदर, नंग्है देवी देवता गही परिक्रमा नना गे बरआ लगदर, तो पड़हा खोंड़हा जे भी ओन्द्रअर की बरओर, और जे भी सहयोग ननू वाला रअनर, इसन सहयोग नना बेद्दर, पद्दन सहयोग नना बेद्दर, खोंड़हा गे सहयोग जे भी, चाहे एकअम पार्टी ता नेतर हो, कुँड़ुख़र हो, नन्ना जातियर हो, होरमारिन एम नेवता लगदम यूट्यूब गही माध्यम ती कि नीम 11 तारीख, माने 11 बजे 27 तारीख उल्ला जमार इसन बरओर, इसन सांसदर भी, विधायकर भी और जे भी नम्है समाज ता अगुवर रअनर, अबड़ारिन एड़तारआ लक्की रई। और यूट्यूब गही माध्यम ती कोशिश रअनम कि चिट्ठी भी एम तैया गे ताकि 27 तारीख उल्ला जे भव्य तरीके ती 2022 ता नंग्है मुड़मा जतरा और दौ एकासे मनो ईद महाकुंभ हिको नंग्है आदिवासिर गही सरना धर्मावलंबी कुँड़ुख़र गही उराँव मुंडर गही जे शक्ति स्थल हिको इदिन इस बार और दौ ती लगबा खतरी गे बहुत सारा कत्था एन्ने मना लक्की रई कि एन खोंड़हा ओन्द्रदन, आस खोंड़हा ओन्द्रदस, ती चालीसो पड़हा गही नंग्है इसन खोंड़हा बरई, इसन होरमर गही दिम अमदेम बराबरी भूमिका रई, मने चाहे राँड़ी दुखी हो, चाहे ओन्टे आलस हो, होरमर गही बराबर। औंगे जमार गे इसन बरना रई और अपन तेंगनर कि एन एन्देर सहयोग नना ओंगदन, एन एन्देर मदद नना ओंगदन। काहे कि इसन, काहे मोहरम गही लेके झगड़ा रई, अड्डा गही जगह लेके झगड़ा रई, नीकुम एम्है रइती ख़ल्ल हिको, एम जतरा लगबआ मा चिओम, एम इया खोंड़हा लगबआ मा चिओम, एम इया दुकान लगबआ मा चिओम, अतरा एड़पा कमआलनर, इतरा एड़पा कमआलनर, और एम सालों भर इसन लड़ते रअदम। और जतरा बरई होले 2 दिन गे आलर बरनर और एमन बहुत तरह के आरोप लगबानर। धर्म गुरुस मने 60 लाख रुपया होआ लगदस, बोरा बोरा पैसा होआ लगदस। तो एन्ने लेखे इसन काम नलख नन्नू आलारिन होरमर आरोप लगबानर। औंगे नेका गेम भी जे बअना रई, जे रूसी रागरी, एक मने 27 तारीख उल्ला 11 बजे ती जय बजे गूटी फैसला मा मनो, मीटिंग मनते रओ। जमा एम मांडर प्रशासन हो, चाहे जिला प्रशासन हो, होरमारिन एम नेवतोम, होरमार गे इसन बरना रई। और इन्ना नंग्है मुख्यमंत्रीस गे हूँ नेवता मंजा केरा, आस हूँ बआलदस कि पड़हा जे इकला नीम अरगदर, मने 12 तारीख उल्ला एन बरओन, एन्ने लेखे आस हूँ बाचस, दिल्ली ता भी मंत्री संत्रीर बरआलनर, जमोर गे एम नेवता लगदम। हाँ, तब रही केरा कि नंगा गे ई यूट्यूब की माध्यम ती हकवा चीता रआ लक्की रई, एन तूरियर लेखे हका लगदन, नेवता लगदन कि बरा हरो होरमर आयो बाबा भैया बहिन, होरमर नंग्है पड़हा राजिन, नंग्है पड़हा खोड़ान बचबआ गे, इसन मुड़मा जतरन नंगा गे देवी देवतन संगे आशीर्वाद होआ खतरी गे होरमर इसन बरा। और नेकन हूँ किया मइय्याँ मल्ला बअना, बरा और होरमर दव लेखे जतरा मनाबओ, दव लेखे नंगा तीर्थ अड्डा हिको नंग्है। और नंग्है असम ती बरआ लगनर, भोटांग ती बरआ लगनर, नेपाल ती बरआ लगनर, उड़ीसा छत्तीसगढ़ ती बरआ लगनर, नन्ना नन्ना राजिन ती पड़हा खोंड़ा होअर की बरआ लगनर। कई साल तर इसन पड़हा खोंड़ा ओन्द्रअर किम बरनर, हर साल बरनर और इसन ता मांडर एरिया, बेड़ो एरिया, लापुंग एरिया, नंग्है गोट्टेन तर। तो इस बार नंग्है गे 4 दिन, अगुन तिम 4 दिन बाद गूटी नंग्है इसन जे जतरा नलख गे नन्ना मनी अदिगे होरमर गे बरना मनो। तो दगे एन इमदेम बअर की जमा होरमारिन औरंगोन जय धर्मे। तो एन बआ चाहोन कि नम्है जितना भी संदेश इस्ती कालगी, नीम होरमर अपन अपन परिवारेरिन, अपन दोस्ती यारीरिन, अपना जितना होरमारिन तेंगा ताकि लेला मान बओर कि भाई मुड़मा में क्या हो रहा है। इसन मुड़मा निंग्है निंग्है मला होरमर गही नम्है ओन्टा शक्ति अड्डा हिके, इसन बअर की नमा गे शक्ति होना रई, प्रेरणा होना रई और समाज ता आलारिन एकजुट नन्ना रई। तो दगे होरमर, एन चाहोन कि धर्म गुरुसिन बहुत बहुत धन्यवाद बओन और इदिन मेनके और होरमर बरना की कोशिश ननके। जय सरना, जय धर्म, जय आदिवासी।